एक चक्कर शहज़ादे जे महल में 4 औरतूं आयूं। हाणे जॾहिं 4 औरतूं आयूं, शहज़ादे खे चवण लॻियूं त असांखे अॼोकी राति तुंहिंजे महल में तो वटि रहण ॾे। असीं मुसाफ़िर माण्हू, असांजी किथे बांस बांसियल हुई, सो हाणे असांखे हिते राति पहुची वई, सो अॼोकी राति तो वटि रहंदासीं तुंहिंजे महल में ऐं सुबुह जो सवेरे हितां निकिरी वेंदियूंसीं। सो हाणे 4 ई औरतूं शहज़ादे खे चवण लॻियूं। हाणे शहज़ादो पंहिंजी बादशाही हलाईंदो ऐं उनजी ज़ाल शहज़ादी हिकिड़ी हुई। हाणे शहज़ादे 4 ई औरतुनि खे उते रहणु ॾिनो। हाणे खैरनि जो राति उन्हनि उते गुज़ारी ऐं जॾहिं सुबुह थियो त उहे 4 ई औरतूं वियूं हलियूं। हाणे जॾहिं 4 ई औरतूं उहे वियूं हलियूं त हाणे थोरी देरि खां पोइ ख़बर पई त शहज़ादे जी ज़ाल शहज़ादी हुजे ई न। हाणे शहज़ादे खे जॾहिं ख़बर पई त शहज़ादी आहे कोन, ख़बर न आहे केॾांहुं वई। सो हाणे शहज़ादो हिते हुते संदसि ज़ाल शहज़ादी खे ॻोल्हणु लॻो ऐं चवणु लॻो त मुंहिंजी ज़ाल ख़बर न आहे केॾांहुं वई हली आहे। हाणे महल जा जेके बाग़ बाग़ीचा शहज़ादो उहो ॾिसणु लॻो, पुछा करणु लॻो हितां हुतां सिपाहियुनि खां नौकरनि खां, पर शहज़ादी जो न अतो न पतो। सो हाणे नेठि सिपाहियुनि खे नौकरनि खे चवणु लॻो त वञी ॾिसो कंहिं इलाइक़े में किथे पंहिंजी बादशाही में, ॻोठ में, राज में ॾिसो त मतां किथे वई हुजे घुमणु फिरणु। सो हाणे सिपाही नौकर शहज़ादे जे हुकम मुताबिक़ वञी झर झंग, ॻोठ, हर शइ, हर हंधि शहज़ादी खे ॻोल्हणु लॻा, पर शहज़ादी न हुजे। सो हाणे थोरी देरि खां पोइ शहज़ादे खे हिकु सोच आई। सो शहज़ादो चवणु लॻो त इहे 4 औरतूं राति रहियूं हुयूं हिते मुंहिंजे महल में, सो थी सघे थो या हराम पाई मतां इन्ही औरतुनि जी हुजे, इन्ही मायुनि जी हुजे, मतां मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे उहे गॾु साण खणी रवानियूं न थियूं हुजनि। हाणे शहज़ादो परेशान थी वियो त आख़िर मुंहिंजी ज़ाल शहज़ादी वई त वई केॾांहुं। सो हाणे शहज़ादे जा जेके नौकर सिपाही वज़ीर हुआ से विया हुआ शहज़ादी खे ॻोल्हणु। सो हर हंधा ॻोल्हे ऐं वापसी शाम जो मोटी अची शहज़ादे वटि पेश थिया। सो शहज़ादे चवणु लॻा त शहज़ादा साहिबु, असां जेको आहे सो तव्हांजी बादशाही जेका बि आहे सॼी घुमी फिरी हर हंधि ऐं ॻोठ वग़ैरह सभु रुलियासीं, पर शहज़ादी खे हथु न करे सघियासीं। शहज़ादी जो को ॾस पतो कोन्हे। सो हाणे शहज़ादो मायूस थी वियो। सो शहज़ादो चवणु लॻो त हाणे कमु इन्ही मायुनि जो आहे, जेके 4 औरतूं आहिनि से ई मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे खणी ग़ाइबु थी वियूं आहिनि। सो हाणे शहज़ादे घणी हीला वसीला कया, पर संदसि ज़ाल शहज़ादी न मिली। सो हाणे ॿिए ॾींहुं सुबुह जो शहज़ादो चवणु लॻो त हाणे वञा थो, मुंहिंजी बादशाही जे सॼे हदनि में किथे बि मुंहिंजी ज़ाल नाहे मिली। ख़बर न आहे शहज़ादी खे इहे मायूं अलाए किथे खणी वियूं। हाणे चढ़ां थो घोड़े ते, निकिरां थो मुंहिंजी ज़ाल शहज़ादी जी तलाश में, जीअं ख़बर त पवे त आख़िर मुंहिंजी ज़ाल वई त वई केॾांहुं, इहे मायूं केॾांहुं खणी वियूं। सो हाणे शहज़ादो चढ़ियो घोड़े ते, हाणे निकितो पंहिंजी ज़ाल जी तलाश में। हाणे उनजी बादशाही क्रॉस करे आयो, अची ॿी बादशाही में पुॻो, उन्हनि जा झर झंग वग़ैरह लताड़ींदो, ॻोठ कई हेॾां होॾां हणंदो हणंदो आयो। नेठि सुबुह खां वठी शाम ताईं हलंदे हलंदे आख़िर में हिकु लोहार जे घर पुॻो। लोहार जे घर पुॻो त घर उनजो उते हिकिड़ो। सो हाणे शहज़ादो चवणु लॻो त हाणे मूंखे राति पहुची वई, अॼोकी राति हिनी लोहार जे घर रहां। उते लोहार रहंदो हो ऐं पोइ सुबुह जो वरी हितां निकिरंदसि। हाणे शहज़ादो आयो उन लोहार जे घर, लोहार वेठो हुजे। सो हाणे हाल अहिवाल कयऊं, शहज़ादो लोहार सां मिलियो। शहज़ादो चवणु लॻो लोहार खे त यार अॼोकी राति हिते मूंखे रहणु ॾे, मुसाफ़िर माण्हू आहियां, फलाणे हंधि जो शहज़ादो आहियां, के कम सां निकितो आहियां, अॼोकी राति तो वटि रहंदसि ऐं सुबुह जो हितां पंहिंजे कम जे हिसाब सां निकिरी वेंदसि। सो लोहार चवणु लॻो त भले ठीकु आहे। हाणे लोहार ऐं शहज़ादे पाण में कचारी कई, हाल अहिवाल वर्ताऊं कयूं। सो हिते शहज़ादो चवणु लॻो लोहार खे त ॾे ख़बर, तुंहिंजा ही ॿार बचा तो साण गॾु आहिनि, तुंहिंजी ज़ाल तुंहिंजी माई कोन्हे छा? सो हिते लोहार चवणु लॻो शहज़ादे खे त शहज़ादा साहिबु, ज़ाल मुंहिंजी बिल्कुलु हुई, पर ख़बर न आहे हिकु ॾींहुं 4 औरतूं आयूं मूं वटि रहण जे लाइ। मूंखे चवणु लॻियूं त असीं मुसाफ़िर आहियूं ऐं मूं वटि रहणु लॻियूं ऐं चवणु लॻियूं त अॼोकी राति तव्हां वटि रहंदासीं। सो उहे 4 ई औरतुनि खे मूं हिते रहायो। जॾहिं सुबुह थियो त ख़बर पई उहे 4 औरतूं त ख़बर न आहे केॾांहुं वियूं हलियूं, पर गॾु मुंहिंजी ज़ाल बि न हुजे। शहज़ादे जॾहिं उन लोहार जी ॻाल्हि ॿुधी, सो वेतर परेशान थी वियो। तो शहज़ादो चवणु लॻो दिलि में त हाणे बणिया इहे 4 मायूं साॻी मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे बि ग़ाइबु करे वियूं ऐं हिन लोहार जी ज़ाल खे बि ग़ाइबु करे वियूं।
सो हाणे शहज़ादो चवणु लोहार खे त पोइ तो भला को ॾस पतो वग़ैरह पंहिंजी ज़ाल जो को वरितई या कोन का ख़बरचार किथे। सो लोहार चवणु लॻो त शहज़ादा साहिबु मूं हर हंधि ॻोल्हा जाम कई, हिते हुते जाम ॻोल्हियमि, पर उनजो अतो न पतो ख़बर न आहे मुंहिंजी ज़ाल केॾांहुं वई ऐं उहे औरतूं अलाए केॾांहुं वियूं। सो शहज़ादो चवणु लॻो उन लोहार खे त ॻाल्हि ॿुध, मुंहिंजी ज़ाल शहज़ादी बि ईअं ई ग़ाइबु थी वई। इहे साॻी 4 औरतुनि जी जेका तूं ॻाल्हि करीं पियो, इहे 4 औरतूं मूं वटि बि आयूं हुयूं ऐं सुबुह जो मुंहिंजी ज़ाल शहज़ादी हुजे ई न। आउं उन तलाश में निकितो आहियां पंहिंजी बादशाही छॾे, ऐं मूंखे राति हिते पहुची वई तो वटि, तंहिंजे करे राति तव्हां वटि रहियमि। सो हिते लोहार चवणु लॻो उन शहज़ादे खे त ॻाल्हि ॿुध शहज़ादा, तूं अमीर बादशाह शहज़ादो, आउं ग़रीब, मुंहिंजी एॾी पहुच कोन्हे। जेकर तूं वञी थो, तुंहिंजी ज़ाल जेकर तोखे मिली वञे त पोइ मुंहिंजी ज़ाल बि वठो अचिजांइ जे तोखे मिली वञे। इहे ई औरतूं साॻी आहिनि। सो शहज़ादो चवणु लॻो उन लोहार खे, तूं परेशान न थिए, तुंहिंजी ज़ाल खे बि वापसी हुतां वठो ईंदसि। जेकर मूंखे इहे 4 औरतूं मिली वियूं, ख़बर मूंखे पहुची वई त तुंहिंजी ज़ाल खे बि हुतां वठो ईंदसि। सो हाणे खैरनि जो राति हिननि गुज़ारी कचारी कंदे कंदे सुबुह थियो। शहज़ादो उन लोहार खां मोकिलाए निकितो उन कम जी ॻोल्हा में, उन औरतुनि जी तलाश में। हाणे हणंदो हणंदो कंहिं अहिड़े ॿिए ॻोठ में पुॻो। सो हाणे हिते बि हिनखे राति पवण वारी हुजे। सो हाणे अॻियां हिकिड़ो धोबी जो घरु हुजे, धोबी जो घरु हुजे। सो शहज़ादो चवणु लॻो त हाणे हीअ घरु हिकिड़ो आहे, वञी हिते रहां थो ऐं सुबुह जो वरी हितां निकिरंदसि। हाणे शहज़ादो आयो हुते उन धोबी जे घरु। सो हाल अहिवाल वठणु लॻो। सो धोबी खे चवणु लॻो त यार अॼोकी राति तो वटि आउं रहंदसि, ऐं मुसाफ़िर माण्हू आहियां, सुबुह जो वरी पंहिंजे कम जे हिसाब सां निकिरंदसि। फ़िलहाणे हंधि जो शहज़ादो आहियां, एतिरो कुझु ॿुधाई। सो धोबी चवणु लॻो उन शहज़ादे खे त भले ठीकु आहे, तूं अॼोकी राति मूं वटि रही सघीं थो। सो हाणे खैरनि जो हाल अहिवाल वठणु लॻा। सो शहज़ादो उते बि थोरो हैरान थी वियो, ॿार बच्चा धोबी जा हुजनि, ज़ाल न हुजे। सो शहज़ादो चवणु लॻो धोबी खे त ॻाल्हि ॿुध, तुंहिंजी ज़ाल आहे कोन, ख़ैर त आहे तोसां बि। सो धोबी साॻी ॻाल्हि करे ॿुधाई उन शहज़ादे खे। शहज़ादे जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी, शहज़ादो चवणु लॻो त मार भणिया, जीअं हेॾां ईंदो वञा त हेॾां माॻे मायूं ग़ाइबु आहिनि। हुन लोहार जी बि माई कोन हुई, उहे 4 मायूं खणी वियूं, ऐं हिन धोबी जूं बि माई आहे कोन, इहा ई ॻाल्हि साॻी पियो करे। सो नेठि हाल अहिवाल वरिताऊं। सो नेठि धोबी चवणु लॻो उन शहज़ादे खे त शहज़ादा साहिबु ॻाल्हि ॿुध, जे अगरि तोखे तुंहिंजी शहज़ादी मिली वञे त पोइ मुंहिंजी ज़ाल बि वठो अचिजांइ। सो शहज़ादो चवणु लॻो उन धोबी खे त भले ठीकु आहे। खैरनि जो राति उते गुज़ारी। हाणे अची सुबुह थियो त उहो शहज़ादो उन धोबी खां मोकिलाए उतां निकितो। हाणे हणंदो हणंदो तलाश में किथे बि 4 औरतूं हिन शहज़ादे खे न मिलियूं। काफ़ी इलाइक़ा झर झंग ॻोठ वग़ैरह हिन लताड़िया, पर न अतो न पतो। हाणे आयो हिकु सौदागर जे घरु, हिकु सौदागर जो घरु हुजे। सो हाणे हिते खैरनि जो राति पवण वारी हुजे शहज़ादे खे। शहज़ादो चवणु लॻो त हाणे हिन घर में अॼोकी राति रहां ऐं सुबुह जो वरी हितां निकिरंदसि। सो हाणे शहज़ादो आयो उन सौदागर जे घरु, त सौदागर वेठो हुजे। हाल अहिवाल शहज़ादे कया उन सौदागर खां। हाणे हाल अहिवाल करे शहज़ादो चवणु लॻो त आउं फ़िलहाणे हंधि जो शहज़ादो आहियां, मुसाफ़िर माण्हू आहियां, कम जे हिसाब सां निकितो आहियां, अॼोकी राति तो वटि रहंदसि, ऐं जेकर रहणु ॾियो त सुबुह जो वरी हितां निकिरी वेंदसि। सौदागर चवणु लॻो उन शहज़ादे खे त शहज़ादा साहिबु भले अॼोकी राति तव्हां मूं वटि रही सघो था। हाणे शहज़ादो अॼोकी राति उते माना रहणु लॻो। सो हाल अहिवाल वरिताऊं त उन सौदागर जी बि ज़ाल न हुजे। शहज़ादो परेशान थी वियो। सो सौदागर बि सॼी ॻाल्हि करे ईअं ई ॿुधाई त जीअं लोहार ॿुधाई, जीअं धोबी ॿुधाई। त शहज़ादो चवणु लॻो त इहे औरतूं तमामु ख़तरनाक आहिनि, हर हिकु जी माई खे खणंदियूं वञनि, ख़बर न आहे छा मसइलो आहे। सो नेठि उहो सौदागर चवणु लॻो उन शहज़ादे खे त शहज़ादा साहिबु, जेकर तोखे तुंहिंजी शहज़ादी मिली वञे त पोइ मुंहिंजी ज़ाल बि वठो अचिजांइ, उहा बि हुते हूंदी। इहे साॻी औरतूं आहिनि जेके खणी वियूं आहिनि। सो शहज़ादो चवणु लॻो उन सौदागर खे त भले ठीकु आहे। हाणे खैरनि जो राति गुज़ारी, जॾहिं अची सुबुह थियो। हाणे शहज़ादो परेशान थी वियो। शहज़ादो चवणु लॻो त आख़िर मसइलो छा आहे। 4 औरतूं मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे बि खणी ग़ाइबु थी वियूं, ऐं धोबी जी ज़ाल खे बि खणी ग़ाइबु थी वियूं, ऐं लोहार जी ज़ाल खे बि खणी ग़ाइबु थी वियूं, ऐं सौदागर जी ज़ाल खे बि खणी ग़ाइबु थी वियूं। आख़िर मसइलो छा आहे। हाणे शहज़ादो वेतर परेशान थी वियो, आख़िर छा मसइलो आहे। हाणे वरी निकितो ईअं ई
तलाश कंदे उन औरतुनि जे, पर उन औरतुनि जो न अतो न पतो। अले केतिरा इलाइक़ा लताड़ींदो पुछा कंदो कंदो, पर उहे औरतूं हिन खे न मिलियूं। सो हाणे शहज़ादो परेशान थी वियो त आख़िर मसइलो छा आहे। सो हाणे हणंदे हणंदे आयो हिकु ॻोठ में, तो उते हिनखे हिकिड़ी पोड़ी नज़र आई। सो हाणे पोड़ी हिकिड़ी नज़र आई। सो शहज़ादो आयो उन पोड़ी वटि। हाणे राति बि हिते थियण वारी हुजे। सो शहज़ादो चवणु लॻो त हीअ पोड़ी हिकु पंहिंजी भूंगी वग़ैरह ठाहियो हिते वेठी आहे। अॼोकी राति हिन पोड़ी वटि रहां, कचारीअ वग़ैरह करियां ऐं सुबुह जो वरी पंहिंजे कम जे हिसाब सां निकिरंदसि। इहे औरतूं निभागियूं त मूंखे हथ अचनि कोन थियूं। कहिड़ी मुसीबत आहे, छा मसइलो आहे। सो उहो शहज़ादो आयो उन पोड़ी वटि, हाल अहिवाल कयईं। सो हिते पोड़ी खे चवणु लॻो त अमां आऊं फिलाणे हंधि जो शहज़ादो कंहिं कम जे हिसाब सां निकितो आहियां मुसाफ़िर माण्हू। राति मूंखे हिते पहुची वई आहे। अॼोकी राति तो वटि रहंदसि, पोइ सुबुह जो पंहिंजे कम जे हिसाब सां हितां निकिरंदसि। सो पोड़ी चवणु लॻी उन शहज़ादे खे त बाबा को मसइलो कोन्हे, तूं भले हिकिड़ी छा पर 10 रातूं हिते टिकी सघीं थो, को मसइलो कोन्हे, मुसाफ़िर मुंहिंजी अखियुनि ते। सो हाणे शहज़ादो उते उन पोड़ी वटि रहणु लॻो। सो हाणे पोड़ी हाल अहिवाल वठणु लॻी शहज़ादे खां त अबा ख़ैर मज़ा निकितो आहीं, कहिड़े कम जे हिसाब सां निकितो आहीं। सो हिते शहज़ादे सॼी हक़ीक़त करे, सॼी ॻाल्हि करे उन पोड़ी खे ॿुधाई त चवणु लॻो त अमां हीअ मसइलो आहे, इन कम जे हिसाब सां निकितो आहियां, ऐं त वेतर परेशान थी वियो आहियां। सो हिते पोड़ी चवणु लॻी त बाबा तूं परेशान न थिए, तोखे हिकिड़ो आऊं ॾस ॾियां थी, तूं फिलाणे हंधि वञ, थी सघे थो तुंहिंजो कमु थी वञे। तूं हेतिरा इलाइक़ा लताड़ींदो अची पियो, तोखे को ॾस पतो कोन मिलियो आहे। तूं हीअं कर, फिलाणे हंधि वञ, हिकु जादूगर आहे, उहो जादूगर तुंहिंजी मदद कंदो, उन खां ख़बरचार तोखे कुझु न कुझु पहुची वेंदी। तो हाणे खैरनि जो हाल अहिवाल वठी कचारी वचारी करे खैरनि जो अची सुबुह थियो। शहज़ादो उन पोड़ी खां मोकिलाए उहो जादूगर जो ॾस पतो वठी सिधो अची उन जादूगर जे इलाइक़े में पुॻो। जादूगर बि उते वेठो हुजे, पंहिंजो आस्थानु अॾियो। हाणे शहज़ादो आयो जादूगर वटि, हाल अहिवाल वरिताईं, दुआ सलाम कईं। सो हिते जादूगर पुछा करणु लॻो उन शहज़ादे खां त शहज़ादा साहिबु ख़ैरु आहे, हिते आयो आहीं, को कमु तव्हांजो। सो हिते शहज़ादो सॼो हक़ीक़त करे उन जादूगर खे ॿुधाई त यार हीअ मसइलो हीअं आहे, जेकर तुंहिंजी ॼाण में तुंहिंजे इल्म में इहा ॻाल्हि अचे त महिरबानी करे मूंखे ॿुधा, त आउं परेशान थी वियो आहियां। ज़ाल मुंहिंजी बि वई, धोबी जी बि वई, लोहार जी बि वई, त सौदागर जी वई। मूंखे ख़बर पवे त आख़िर इहे किॾां वियूं ऐं उहे औरतूं केरु आहिनि, छा आहे, कहिड़ो मसइलो आहे। सो जादूगर चवणु लॻो त तुंहिंजी मदद इहा आउं नथो करे सघां, पर तोखे हिकु परी जो ॾस आउं ॾियां थो। उन परी जो नालो आहे बुलबुल परी। बुलबुल परी वटि तूं वञ, इहा परी तोखे ॿुधाईंदी, परी उॾंदल आहे, इन खे ख़बर ॼाण हूंदी। सो शहज़ादो चवणु लॻो उन जादूगर खे त जादूगर इहा बुलबुल परी मूंखे किथे मिलंदी ऐं बुलबुल परी मुंहिंजो कमु कंदी। सो जादूगर चवणु लॻो त बिल्कुलु तूं वञी उन जॻह ते वञ, तोखे जॻह जो आउं अतो पतो ॾस ॾियां थो। तूं वञ उन जॻह ते, बुलबुल परी ईंदी ऐं मुंहिंजे नाले तूं चइजां, मुंहिंजा सलाम तूं उनखे ॾिजां, तुंहिंजो कमु ज़ाहिरी ॻाल्हि आहे लाज़मी कंदी। सो नेठि ॾस पतो उहो जादूगर उन शहज़ादे खे ॾिनो। हाणे शहज़ादो उतां निकितो उन ॾस पते ते उन बुलबुल परीअ जी तलाश में। हाणे आयो हिकु तलाउ ते इंतज़ारु करणु लॻो, तव्हांजो बुलबुल परी बि अची उन तलाउ ते लथी। सो आयो शहज़ादो बुलबुल परी वटि, उन जादूगर जा सलाम ॾियणु लॻो। त बुलबुल परी चवणु लॻी त जादूगर तोखे मोकिलियो आहे। सो हिते शहज़ादो चवणु लॻो त बिल्कुलु। सो बुलबुल परी चवणु लॻी उन शहज़ादे खे त पोइ भला ॿुधा कहिड़ो तुंहिंजो कमु आहे। सो हिते शहज़ादे सॼी हक़ीक़त करे, सॼी ॻाल्हि करे उन बुलबुल परी खे ॿुधाई। सो हाणे उहा परी चवणु लॻी, जेका बुलबुल परी हुई, सा चवणु लॻी उन शहज़ादे खे त शहज़ादा बिल्कुलु तुंहिंजी ॻाल्हि सही आहे, आउं पंहिंजो इल्मु हलायां थी, जीअं ख़बर पवे थी त तोखे ॿुधायां थी। सो हाणे परी पंहिंजो इल्मु हलाइणु लॻी। सो नेठि परी खे ख़बर पइजी वई त इहो कमु कंहिंजो। सो हाणे शहज़ादे खे ॿुधाइणु लॻी त शहज़ादा इहे कमु सभु आहिनि हिकु देव बादशाह जा। देव बादशाह औरतुनि जी फ़ौज पियो ठाहे, औरतुनि खे पियो ग़ुलाम बणाए, जीअं सिपाही नौकर अव्हां जा हूंदा आहिनि, अवी सिपाही नौकर कंदा आहियो, ईअं हू देव बादशाह औरतुनि खे गॾु करियो, औरतुनि खे खणियो, पंहिंजी फ़ौज ठाहे पियो। हू देव बादशाह देव आहे, तमामु ख़तरनाक आहे, हुन सां केरु अटकंदो, केरु हुन सां विढ़ंदो, तमामु ख़तरनाक आहे। ऐं जेके 4 औरतूं आहिनि से आहिनि देव जूं, माना वॾियूं
माना पाली लाइन। सो ये कम सब उन 4 औरतन जो है। औरतन वटि तमाम वड़ी ताकत है। सो उन देव बादशाह जी उहे 4 औरतूं आहिनि। सो औरतूं हर हंधि वेंदियूं आहिनि। जिथे भी का माई वग़ैरह इन्हनि खे मिलंदी आहे त उहे माई खणियो उन देव जी बादशाही में उते पेश कनि थियूं ऐं उते ई रहनि थियूं। ऐं देव पंहिंजे पढ़ाई जे ज़रिए पंहिंजे इल्म जे ज़रिए उन औरतनि खे ग़ुलाम बणाईंदो आहे। शहज़ादे जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी बुलबुल परी जे वातां, सो शहज़ादो हैरान थी वियो। सो शहज़ादो चवणु लॻो त पोइ इन ॻाल्हि जो को हल को मसइलो ऐं इहो देव बादशाह आख़िर मिलंदो त मिलंदो किथे। सो हिते बुलबुल परी चवणु लॻी त इहो देव फ़िलाणे हंधि वेठो आहे, उते मिली वेंदो। पर मसइलो इहो तमामु ख़तरनाक आहे। इनखे मारणु तमामु ॾुखियो आहे, तमामु ताक़तवर आहे। सो नेठि शहज़ादो चवणु लॻो उन बुलबुल परी खे त पोइ आख़िर कुझु न कुझु को न को त मसइलो को न को इन ॻाल्हि जो हल हुजे, जीअं इन देव बादशाह मां जान छॾाइजे ऐं इहे औरतूं जेके बि इन देव बादशाह वटि क़ैद आहिनि इन्हनि खे आज़ादु कराइजे। न त इहो देव बादशाह तमामु ख़तरनाक आहे। काफ़ी औरतूं काफ़ी मायूं ऐं मुंहिंजी ज़ाल शहज़ादी खे बि खणी आयो आहे। सो इहो तमामु ज़ालिम आहे। आख़िर इन जो अंत अचणु खपे। सो बुलबुल परी चवणु लॻी उन शहज़ादे खे त शहज़ादा साहिबु तुंहिंजी ॻाल्हि त बिल्कुलु सही आहे, पर हाणे पाण हलूं था। देव परी आहे जेका उनखे ॼाण हूंदी देवनि बेवनि जी, उन देव परी वटि हलूं था। देव परी वटि ज़ाहिरी ॻाल्हि आहे इन देव बादशाह जो को न को हल हूंदो मौत जो, या का ताक़त जेका उनजी घटिजे, का कमज़ोरी जी ख़बर पवे। इन देव परी वटि पाण हलूं था। हाणे परी उॾंदल उन शहज़ादे खे वरितो बुलबुल परी। हाणे सिधो आहियूं उन देव परी वटि। देव परी का हाल अहवाल वरिताऊं। तो देव परी चवणु लॻी त इहो देव बादशाह तमामु ख़तरनाक आहे। इन देव बादशाह खे मारणु ॾाढो ॾुखियो आहे। पर इन देव बादशाह जो जेको साह आहे सो आहे हिकु तोते में। सो तोतो पिंजरे में बंदि आहे। सो फ़िलाणे हंधि 7 समुंड आहिनि। उन जे विच में हिकु जॻह आहे। उन खंडर में उहो पिंजरो पियल आहे। उते हिकु वॾो कारो नांग आहे। उन कारे नांग खे मारणो पवंदो ऐं उन जॻह मां उन खंडर मज़ा उहो पिंजरो खणणो पवंदो। उन मंझि तोतो आहे। जीअं उन तोते खे मारिबो त इहो देव ख़तमु थी वेंदो। सो हाणे देव परी एतिरो ॾसु पतो ॾिनो। सो शहज़ादो चवणु लॻो बुलबुल परीअ खे त बुलबुल परीअ तूं हल उॾंदल ऐं तूं मूंखे वठी हल 7 समुंड जे विच में जेका जॻह आहे सो उते तूं मूंखे वठी हल, जीअं इन देव जो कमु तमामु करियूं। सो हाणे बुलबुल परीअ उन शहज़ादे खे वरितो। हाणे उॾंदे उॾंदे सिधो आहे 7 समुंड पार करे उन जॻह ते त कारो नाग उते वेठो हुजे। कारो नाग वेठो हुजे। सो शहज़ादो बहादुर, सो शहज़ादो उन कारे नाग सां वेड़ करणु लॻो। सो वेड़ कंदे कंदे नेठि कारे नाग खे शहज़ादे ख़तमु करे छॾियो। शहज़ादो माना मारे छॾीअ। सो हाणे आयो उहो पिंजरो बिल्कुलु उते मौजूदु हुजे जंहिं मंझि उहो तोतो क़ैद हुजे, पियल हुजे। सो हाणे शहज़ादो उहो पिंजरो खयो। सो शहज़ादो चवणु लॻो बुलबुल परी खे त पाण हिन देव जो जेको साह आहे सो हिन तोते में पियल आहे। पाण हिन तोते खे हिते ई ख़तमु करियूं। जे अगरि पाण पिंजरो खणी उन देव वटि हलंदासीं त देव तमामु ख़तरनाक आहे, ख़बर न आहे छा करे। सो बुलबुल परी चवणु लॻी त बिल्कुलु ईअं ई सही आहे। सो हाणे नेठि शहज़ादे उन पिंजरे मज़ा उन तोते खे कढियो ऐं तोते खे उते सिसी मरोड़े मारे छॾीअ। हाणे उन महिल तोतो जंहिं महिल मरी वियो त होॾां देव उते ख़तमु थी वियो। ऐं जेके बि औरतूं हुन वटि क़ैद हुयूं, हिन शहज़ादे जी ज़ाल शहज़ादी बि हुई ऐं धोबी जी बि ज़ाल हुई, लोहार जी बि ज़ाल हुई, सौदागर जी बि ज़ाल हुई। पर अहिड़ियूं कई अनेक मायूं उन देव वटि क़ैद हुयूं। सो सभु उन देव जा असरात ख़तमु थी विया। सो उहे सभु होश में अची वियूं ऐं 4 औरतूं जेके हुयूं देव जूं वॾियूं पालियल जेको इहे कमु कंदियूं हुयूं, हितां हुतां मायूं खणी उन देव खे गॾु करे माना ॾींदियूं हुयूं। से बि सही थी हुयूं। काफ़ी औरतूं तक़रीबन 100-150 औरतूं उन देव बादशाह जी बादशाही तमामु हिकु जॻह ते हुई, हिकु इलाइक़े में उते उहे हुयूं। से सभु सही थी वियूं। सो हाणे बुलबुल परी उन शहज़ादे खे वरितो। सिधो उन देव जे आस्थाने ते आया। उते बुलबुल परी उन शहज़ादे खे वठी आई। सो हाणे शहज़ादो जॾहिं आयो उन देव बादशाह जे आस्थाने ते, सो ॾिसे त उहे मायूं काफ़ी औरतूं उते मौजूदु हुजनि। सो हाणे तमामु 100-150 मायूं हुजनि। सो हाणे उहो शहज़ादो हिते हुते संदसि ज़ाल शहज़ादी खे ॻोल्हणु लॻो। हाणे मायूं हुजनि जाम। सो ॻोल्हींदे नेठि
वञी संदसि ज़ाल शहज़ादी खे ॻोल्हे हथु कयईं ऐं वञी उन सां मिलियो। हाणे शहज़ादो चवणु लॻो त धोबी जी ज़ाल कहिड़ी, सौदागर जी ज़ाल कहिड़ी, लोहार जी ज़ाल कहिड़ी। सो सभिनी खे गॾु करे उते चवंदो रहियो। उहे बि उते हाज़िर थियूं। सो नेठि शहज़ादे उन्हनि खे बि वरितो ऐं संदसि ज़ाल शहज़ादी खे वरितो ऐं काफ़ी ॿियूं मायूं जेके हुयूं उन्हनि खे बि वरितो। सो हाणे शहज़ादो सभिनी खे चवणु लॻो त जेके बि मायूं जिथे जूं आहिनि सो उते पंहिंजे पंहिंजे घरनि ॾांहुं, पंहिंजे पंहिंजे ॻोठनि ॾांहुं, पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि ॾांहुं हलियूं वञनि। सो हाणे चवणु लॻियूं त असांखे ख़बर न आहे त असीं किथे असांखे हीअ देव बादशाह खणी आयो आहे, असांखे असांजा घर ॻोठ इलाइक़ा लभनि नथा। सो हाणे शहज़ादो चवणु लॻो उन परीअ खे त परीअ बुलबुल परी खे चवणु लॻो त परी हाणे हीअं कर, हीअ जेके बि मायूं आहिनि हिननि खे पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि ॾांहुं रवानो कर, जीअं हीअ वञनि पंहिंजे ॻोठ पंहिंजे बचनि ॿारनि सां वञी मिलनि वीचारियूं। देव बादशाह ख़बर न आहे कॾहिं खां हिननि खे हिते क़ैद करे छॾियो। सो बुलबुल परी चवणु लॻी शहज़ादे खे त शहज़ादा साहिब भले ठीकु आहे। सो हाणे शहज़ादे संदसि ज़ाल शहज़ादी खे वरितो, धोबीअ जी ज़ाल खे वरितो, सौदागर जी ज़ाल खे बि वरितो, लोहार जी ज़ाल खे बि वरितो। हाणे आयो ईंदो ईंदो अची सौदागर वटि पुॻो, सौदागर खे सौदागर जी ज़ाल ॾिनई ऐं उतां मोकिलाए वरी आयो धोबीअ वटि, धोबीअ खे धोबी जी ज़ाल ॾिनई ऐं उतां बि मोकिलाए वरी आयो लोहार जे घर, लोहार खे लोहार जी ज़ाल ॾिनई ऐं उतां बि मोकिलाईं। सभिनि शहज़ादे जा थोरा मञिया ऐं चवणु लॻा त शहज़ादो तूं तमामु बहादुर आहीं। शहज़ादो पंहिंजी ज़ाल शहज़ादी खे वरितई। हाणे चढ़ियो घोड़े ते, हाणे हणंदो हणंदो नेठि अची पंहिंजी बादशाही में पुॻो। हाणे उन ॾींहं खां वठी वरी शहज़ादे कॾहिं अहिड़ो कमु न कयो, कंहिं औरतनि खे न रायो, कंहिं अहिड़े महिमान खे न रायो ऐं चवणु लॻो त मतां को ग़लति कमु वरी सुभाणे थी वञे। हाणे शहज़ादो पंहिंजी बादशाही सुठे नमूने सां हलाइणु लॻो। दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।